सरकार का हो गिलमान देखेंगे रास्ता सरकार का, रास्ता सरकार का हो गिलमान देखेंगे रास्ता सरकार का, रास्ता सरकार का रोहलामीन चूमेंगे तलवा सरकार का, तलवा सरकार का परवरदिगार देखेंगे रास्ता सरकार का, रास्ता सरकार का परवरदिगार देखेंगे रास्ता सरकार का, रास्ता सरकार का रोहलामीन चूमेंगे तलवा सरकार का, तलवा सरकार का। अल्लाहुम्मा सल्ले अला गला टान ঠিক করো, বক্সের আওয়াজ বেশি দিতে না, আমার আওয়াজটা ঠিক করে দেন, বাস কিছু লাগবে না। একটু চা হবে, চা। হ্যাঁ আমার বাবাজিরা ভালো করে বোঝার চেষ্টা করেন। এখন আমার রাসূলুল্লাহর ইজ্জত দেখেন, আমার রাসূলুল্লাহকে আল্লাহ কেমন সম্মান দিয়েছেন দেখেন, বিশ্বাস করেন।